जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं सोचत हों कि मैं आज रील्स बनाहूँ, तो रील्स बनाए के खुशी देखत हो मोर चेहरा पे। तान मैं हो गए हूँ रेडी। और मैं कैसे दिखत हूँ, आप मन कमेंट में जरूर बताहू। वैसे तो अच्छी ही दिखत हूँ। तान मैं ह बनाए लग गए हूँ रील्स। ये वाले रील्स मोर से परफेक्ट नहीं बने हे, तो एला आगे अउ बनाना है मोला। ऐसे नहीं है कि एक भी रील्स नहीं बने हे, बने हे, आप मन जाके देख सकत हो मोर इंस्टाग्राम चैनल पे। तहन मैं लगे हूँ अपन मेकअप निकाले बर, काहे कि मैं ज़्यादा टाइम तक मेकअप में नहीं रह सकूँ। तहन मैं लगा ले हूँ गुड वाइब्स के टोनर, लगा ले हूँ पॉन्ड्स के मॉइस्चराइजर, काहे कि मैं धूप से आके मोला लगाना बहुत जरूरी रथे, काहे कि मोला धूप बर्दाश्त नहीं होय। तहन मैं ह चल देंव पेट पूजा करे बर, काहे कि मैं सुबह से कुछ नहीं खाए रहे हूँ। तो संगवारी हो, आज हमर घर में बने हे इड़हर साग। कौन कौन ला इड़हर साग पसंद है, कमेंट में जरूर बताओ।